चलिए नमस्ते प्रणाम अपना फेसबुक फैमिली के हैं और यूट्यूब फैमिली में सबके के नमस्ते प्रणाम। आज साल के पहला दिन है तो सबके के हार्दिक शुभकामनाएं कि स्वस्थ रहें, मस्त रहें, खुशहाल रहें। हैप्पी न्यू ईयर। और बहुत सुंदर एक हवन के गीत सुनावे जाता नहीं तो एकरा के सुनी जा जे कैसन लागता। आज साल के पहला दिन है तो 2026 में ढेर सारे खुशी और प्यार दुलार अपन बनाई जा जे हमनी के आगे बढ़ी और वीडियो के माध्यम से अपने सबसे ज़्यादा से ज़्यादा परिचय पात्र होत रहे और बनल रहे। सूरज के उगला से अजोर हो जाला हो, सूरज के उगला से अजोर हो जाला। पंडित हमाना करावा बड़ी देर हो जाला। पंडित हमाना करावा बड़ी देर हो जाला। हवना के महक सोनी शंकर जी आईनी। हवना के महक सोनी शंकर जी आईनी। संघवा में गौरा मैया गौरा के अला से अजोर हो जाला हो। गौरा के अला से अजोर हो जाला। पंडित हवन करावा बड़ा देर हो जाला। पंडित हवन करावा बड़ा देर हो जाला। हवन के महक सोनी गणपति आईनी। हवन के महक सोनी गजानंद आईनी। रिद्धि सिद्धि के अला से अजोर हो जाला हो। रिद्धि सिद्धि के अला से कल्याण हो जाला। पंडित हवन करावा बड़ी देर हो जाला। पंडित हवन करावा बड़ी देर हो जाला। सूरज के उगला से अजोर हो जाला हो। सूरज के उगला से अजोर हो जाला। पंडित हवन करावा बड़ी देर हो जाला। हवन के महक सोनी ब्रह्मा जी आईनी। हवन के महक सोनी विष्णु जी आईनी। संगवा में लक्ष्मी जी के अला से भंडार भर जाला। सरस्वती के अला से ज्ञान मिल जाला। पंडित हवन करावा बड़ा देर हो जाला। पंडित हवन करावा बड़ा देर हो जाला। सूरज के उगला से अजोर हो जाला। सूरज के उगला से अजोर हो जाला।
जाला पंडित हवन करावा बड़ा देर हो जाला हवन के महक सुनी राम जी आईनी हवन के महक सुनी सीता मैया आईली संगवा में वीर हनुमान आवेले ये हो बजरंग बली के अइला से बेड़ा पार हो जाला पंडित हवन करावा बड़ा देर हो जाला। हर हर महादेव।